मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के भनपुरी इलाका में कच्छ गुर्जर समाज के दुर्गा पूजा उत्सव में शामिल होइन। एकर बाद पाटीदार भवन में आयोजित नवरात्रि पर्व में भी शामिल होइन। संगे संग पाटीदार भवन में स्थानीय समाज के पदाधिकारी मन से भी मुख्यमंत्री ह मुलाकात करिन। एकर संगे संग कालीबाड़ी चौक में भी बंगाली समाज डहार ले रखे गे दुर्गा प्रतिमा के मुख्यमंत्री ह दर्शन करिन। ए मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में नवरात्रि के तिहार काफी श्रद्धा उल्लास के साथ में मनाए जाथे। हर समाज के लोगन मन काफी धूमधाम से दुर्गा प्रतिमा के स्थापना करथे और 9 दिन तक के पूरा रस्म रिवाज मनाए के बाद कन्या भोजन, हवन पूजन और जवारा कलश विसर्जन के साथ में नवरात्रि के समापन होथे। एकरे से ही छत्तीसगढ़ के पारंपरिक संस्कृति ला एक मजबूती मिलथे और लोगन मन के बीच में सामाजिक सद्भावना भी कायम होथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।